कमलियों जेड़ा साडी इज्जत करे सी असी उदी करसां, क्योंकि कोठियां बंगले या 4 टकियां दी वजह तो ना ही साडा ज़मीर बनदा किसी दी इज्जत करिए ते ना ही असी इज्जत किसी दी करनी। जेड़ा एक वेरी जी करसी उन्हों 10 वेरी करसां ते जेड़ा एक वेरी नखरा करसी उन्हों तो साडा ज़मीर ही नहीं मनदा सलाम देने वास्ते, ते बाकी बिरावां वास्ते साडी जान भी हाज़िर है। हाँ जी।